واپس آ رہا تھا تو لوگ اس سے خوشی کے ساتھ ملے، کیونکہ سب اس کی راہ تکتے تھے۔ اور دیکھو، یائر نام ایک شخص جو عبادت خانہ کا سردار تھا آیا اور یسوع کے قدموں پر گر کر اس سے منت کی کہ میرے گھر چل، کیونکہ اس کی اکلوتی بیٹی جو قریباً 12 برس کی تھی مرنے کو تھی۔ اور جب وہ جا رہا تھا تو لوگ اس پر گرے پڑتے تھے، اور ایک عورت نے جس کے 12 برس سے خون جاری تھا اور اپنا سارا مال حکیموں پر خرچ کر چکی تھی اور کسی کے ہاتھ سے اچھی نہ ہو سکی تھی، اس کے پیچھے آ کر اس کی پوشاک کا کنارہ چھوا، اور اسی دم اس کا خون بہنا بند ہو گیا۔ اس پر یسوع نے کہا، وہ کون ہے جس نے مجھے چھوا؟ جب سب انکار کرنے لگے تو پطرس اور اس کے ساتھیوں نے کہا، اے صاحب، لوگ تجھے دباتے اور تجھ پر گرے پڑتے ہیں، مگر یسوع نے کہا کہ کسی نے مجھے چھوا تو ہے، کیونکہ میں نے معلوم کیا کہ قوت مجھ سے نکلی۔ جب اس عورت نے دیکھا کہ میں چھپ نہیں سکتی تو کانپتی ہوئی آئی اور اس کے آگے گر کر سب لوگوں کے سامنے بیان کیا کہ میں نے کس سبب سے تجھے چھوا، اور کس طرح اسی دم شفا پا گئی۔ اس نے اس سے کہا، بیٹی، تیرے ایمان نے تجھے اچھا کیا، سلامت چلی جا۔ وہ یہ کہہ ہی رہا تھا، بڑی غور سے یہ کلام کے اس حصے کو سنیے گا، لکھا ہوا ہے، وہ یہ کہہ ہی رہا تھا کہ عبادت خانہ کے سردار کے ہاں سے کسی نے آ کر کہا کہ تیری بیٹی مر گئی، استاد کو تکلیف نہ دے۔ یسوع نے سن کر اسے جواب دیا، خوف نہ کر، فقط اعتقاد رکھ، وہ بچ جائے گی۔ آمین۔ آئیں ہم سب تھوڑی دیر کے لیے اپنی آنکھوں کو بند کریں گے اور اپنے اپنے لیے ہم سب برکت مانگیں گے۔ خداوند مبارک خدا، تیرا شکر ادا کرتا ہوں تیرے عظیم خادم، تیرے سورما سینئر پاسٹر انور فضل صاحب کے لیے، خدا کی عظیم ممسو پاسٹر ندا کے لیے، اسی طرح موم فوزیہ فرانسس کے لیے، پاسٹر شوکت فضل کے لیے، پاسٹر بینش کے لیے، پاسٹر عمران برکت کے لیے، تمام آئزک ٹیلی ویژن کی ٹیم کے لیے خداوند میں تیری برکت کو مانگتا ہوں۔ اور خداوند، آج کا کلام میری طرف سے نہیں بلکہ تیرے روح القدس کی ہدایت کی طرف سے ہو۔ قادر مطلق خداوند، تو مجھے پیچھے کرنا، اپنے پاک روح القدس کے وسیلہ سے اپنے لوگوں کو کلام بھی دینا، برکت بھی دینا۔ اے قادر مطلق خدا، میں خود کو تیرے بیٹے یسوع کے لہو میں چھپاتا ہوں، اور خداوند میں ایٹرنل لائف کے لیے، آئزک ٹیلی ویژن کے لیے خداوند تجھ سے برکت مانگتا ہوں، مسیح کے نام سے آمین۔ آج ابتدا میں نے آپ کو بتایا میرا مضمون کیا تھا۔ لوگ آپ کو پریشانی کی خبر دیتے ہیں، پر یسوع آپ کو کیا دیتا ہے؟ یسوع آپ کو کیا دیتا ہے؟ آج آپ دیکھیں، دنیا کے اندر پریشانیوں کا راج ہے۔ آپ ٹیلی ویژن دیکھیں، آپ نیوز چینل دیکھیں، جو ہی آپ آن ایئر کریں گے تو آپ کو سب سے پہلے رونا اور پریشانی کی خبر مہنگائی کی ملے گی۔ اور آپ نے جس طرح پچھلے دنوں دیکھا، کراچی شہر کے اندر سے بڑے فون کالز آئے، ہمارے شہر میں بیپر جوائے ایک طوفان تھا، وہ آیا ہوا ہے، خدا اس کو ٹال دے، اس کا رخ کسی اور طرف کر دے۔ یہ بھی ایک پریشانی لگی ہوئی تھی۔ پھر آپ دیکھتے ہیں کہ آج کل ایک اور بڑی پریشانی عام ہے، کامن ہے، وہ مہینہ چڑھتے ساری ہمیں ہو جاتی ہے، وہ ہے بجلی کے بلوں کی۔ غرض انسان کی زندگی پریشانیوں سے بھری ہوئی ہے، لیکن آئیں کلام مقدس میں سے ہم دیکھتے ہیں کہ جو یسوع کے ساتھ اپنا دل لگا لیتے ہیں،
यस्सु को अपना फ्रेंड बना लेते हैं, यस्सु के साथ अपना रिलेशन बना लेते हैं, यस्सु के साथ अपने तल्लुक को मजबूत कर लेते हैं, फिर परेशानियां चाहे पहाड़ क्यों ना हो उनके सामने मैदान बन जाती है। तो कलाम बयान करता है, मुकद्दस लूका की अंजील का मुसन्निफ लिखता है, यायर की एक कहानी आपको यहां पर सुनने को मिली। ये इबादत खाने का सरदार था, एक अथॉरिटी का मालिक था, एक आला ओहदे पे फाइज था, और कलाम बयान करता है यहूदी खुदा के अलावा कभी किसी के आगे झुकते नहीं थे, कभी किसी के आगे जाकर वो मिन्नतें नहीं करते थे, और खुदा के अलावा कभी भी वो किसी के कदमों में नहीं गिरते थे। यहाँ पर मुकद्दस लूका की अंजील का मुसन्निफ बयान करता है, ये इबादत खाने का सरदार, इसको पता था मेरी इकलौती बेटी बीमार है और मरने के करीब है, लेकिन इसके कानों ने, इसके ब्रेन ने, इसकी मेमोरी ने यह सेब का रखा था कि एक शाफी ऐसा भी है, अगर उस तक रसाई हो जाए, अगर उस तक पहुंच हो जाए, अगर उसके करीब चला जाए तो बीमारी शिफा में बदल जाती है। तो बाइबल बयान करती है ये इबादत खाने का सरदार, जिसके पास अथॉरिटी थी, इख्तियार था, खुदा के अलावा ये यहूदी कभी किसी के कदमों में नहीं गिरते थे। यहां पर लूका की अंजील का मुसन्निफ बयान करता है ये यस्सु के कदमों में आकर गिर गया और मिन्नत करने लगा, तू मेरे घर चल, तू मेरी इकलौती बेटी मरने के करीब है। तो कलाम क्या कहता है? यहूदियों की तारीख एक दिन मैं पढ़ रहा था, तो उनकी तारीख के मुताबिक कभी भी काहिन किसी के घर नहीं जाया करते थे, लेकिन यहां पर कलाम बयान करता है काहिनों का काहिन यानी काहिन आजम, शिफा का मंबा, डॉक्टरों का डॉक्टर खुद मरीज के घर चला गया। और हलीमी देखें, आजिज़ी देखें, कहता चल मैं तेरे साथ चलता हूं। तो कलाम बयान करता है खुदावन उसके साथ चल पड़े। अभी आप रास्ते में ही थे। तो मेरा आज मैसेज था, लोग आपको परेशानी की खबर देते हैं, पर यस्सु आपको क्या देता है? यस्सु आपको क्या देता है? अभी खुदावंद रास्ते में थे, शागिर्द साथ हैं, भीड़ साथ है, हजूम साथ है, लोग साथ हैं, और मैं मुकद्दस मरकज की अंजील में पढ़ रहा था, खुदावंद जहां पर भी जाते पूरे का पूरा शहर खाली हो जाता, गांव खाली हो जाते, मोहल्ले खाली हो जाते, जगह खाली हो जाती, और सारे लोग खुदावंद को देखने के लिए चल पड़ते। और बाइबल बयान करती है अभी आप रास्ते में यायर के साथ, शागिर्दों के साथ, भीड़ के साथ जा ही रहे हैं, एक मैसेंजर आ गया, एक पैगाम रसा आ गया, एक सद्दा देने वाला पंजाबी च कहने आ, वो आ गया। उस्ताद को तकलीफ ना दे, तेरी बेटी, मैं कलीसिया से दरख्वास्त करूंगा मेरा थोड़ा सा साथ भी दीजिएगा। उस्ताद को तकलीफ ना दे, तेरी बेटी अनुमान किसी दुनिया के लोग आपको क्या देते हैं जी? परेशानी की खबर। पर यस्सु क्या देता है? तो मुकद्दस लूका लिखता है 50 आयत के अंदर, 8वां बाब 50 आयत के अंदर लिखा हुआ है, यस्सु ने सुनकर उसे जवाब दिया, खौफ ना कर, फक्त इत्काद रख, वो बच जाएगी। वो क्या हो जाएगी? वो क्या हो जाएगी? खबर देने वाले आके केड़ी खबर, खुशी दी दी या परेशानी दी? ते यस्सु ने, हो सकता है उसकी इकलौती बेटी थी यायर की, हो सकता है खबर सुनते झटके से वो पीछे गिर पड़ा हो सकता है उसने बैठकर रोना शुरू कर दिया हो सकता है उसने सर पर हाथ रखकर रोना शुरू कर दिया हो सकता है उसने जोर जोर से चीखें मारनी शुरू कर दी हो। इस दर्द को,
इस तकलीफ को, इस पेन को वही लोग समझ सकते हैं जिनकी एक ही एक औलाद हो और वो भी उनके आंखों के सामने मर जाए। उनके दिल का हाल वही माँ बाप जानते हैं जिनकी औलाद के साथ ऐसा सानेहा होता है। तो कलाम के अंदर लिखा हुआ है, ये मेरा ईमान है, हो सकता है यार ने जोर जोर से रोना शुरू कर दिया हो, चीखना शुरू कर दिया हो, हाय मेरी इकलौती बेटी, हाय मेरी एक ही बेटी थी, मेरी दुनिया उजड़ गई, मेरी कायनात उजड़ गई। लेकिन यार हो सकता है उसने जोर जोर से रोना शुरू कर दिया हो, चीखना शुरू कर दिया हो, बिलकना शुरू कर दिया हो, मोटे मोटे आंसू उसकी आंखों से निकलते हों, लेकिन वो नहीं जानता था परेशानी की खबर देने वाले ने तो मुझे परेशानी की खबर दे दी, लेकिन वो नहीं जानता था तसल्ली का मंबा, मौत और जिंदगी का अख्तियार रखने वाला और मौत और मेरवा की कुंजियां रखने वाला उसके साथ खड़ा है। तो बाइबल बयान करती है, कलाम लिखता है, खुदावन ने उसे एक तसल्ली दी, खौफ ना कर, फक्त इत्काद रख, वो बच जाएगी। और बाइबल बयान करती है, खुदावन जब घर के अंदर पहुंचे तो आपकी नजर मुबारिका ने एक और मंजर देखा। आपने देखा गलियां भरी हुई हैं, आपने देखा छत भरे हुए हैं, आपने देखा बाजार भरे हुए हैं, आपने देखा कि बड़ा हजूम है, यार के घर पर बड़े लोगों का मजमा है। और कलाम बयान करता है, जो ही आपके और मेरे खुदावन का कदमे मुबारक यार के घर के अंदर पड़ा तो बाइबल बयान करती है वो घर जो मातिम की वजह से रो रहा था, बिलक रहा था, चीखे मार रहा था और वहां पर लोगों की आंखों के अंदर आंसू थे, जो ही आपके खुदावन का कदमे मुबारका रोने वाले घर के अंदर पड़ा, आपने लोगों के चेहरों की तरफ देखा, उदासी है, परेशानी है, मातम के असरात है। बाइबल बयान करती है, आपने अपने शागिर्दों में से पतरस, याकूब और यूहन्ना और लड़की के माँ बाप को लेकर उसके कमरे के अंदर गए और आपके चेहरे मुबारक ने, नूरानी चेहरे ने, खूबसूरत चेहरे ने, दुनिया के अंदर ऐसी कोई सूरत नहीं जो आपके यीशु की सूरत थी। जो ही आपके खुदावन का चेहरा मुबारक मुर्दा लड़की के ऊपर पड़ा, आपके मुंह से कलाम निकला, आपके मुंह से एक बात निकली, आपके मुंह से जो ही ये कलाम निकला, तलीता कुमी, ए लड़की उठ, और कलाम बयान करता उसकी रूह दोबारा वापस आई और वो लड़की उठ बैठी। दुनिया के लोग आपको क्या देते हैं? दुनिया के लोग आपको क्या देते हैं? और यीशु आपको क्या देता है? और कलाम बयान करता है। इसी तरह का एक और मुकद्दस यूहन्ना की अंजील का मुसन्निफ 11वें बाब के अंदर भी एक और स्टोरी को, एक और गवाही को लिखता है। वहां पर भी दो बहनों का इकलौता भाई बीमार, बीमारी की वजह से वो नडाल, उसकी बहनों ने खुदावन को पैगाम बेचा, खुदावन देख जिसे तू अजीज रखता है वो बीमार है और मरने के करीब है। और कलाम बयान करता है, खुदावन को जब यह खबर मिली तो वो मजीद 2 दिन जिस शहर के अंदर थे वहां पर रहे। और कलाम के अंदर लिखा हुआ मुकद्दस यूहन्ना की अंजील का मुसन्निफ बयान करता है, बाइबल के अंदर 11वें बाब के अंदर लिखा हुआ है कि खुदावन वहां पर आए, मेरे साथ निकालिएगा मुकद्दस यूहन्ना की अंजील उसका 11वां बाब। मरियम और उसकी बहन मार्था के गांव बैतनिया का लाजिर नाम एक बीमार आदमी था। और कलाम बयान करता है ये वही मरियम थी जिसने खुदावन पर इत्र डालकर अपने बालों से उसके पांव पोंछे थे। और उसी का भाई लाजर बीमार था, बस उसकी बहनों ने उसे ये कहला भेजा कि ए खुदावन देख जिसे तू अजीज रखता है वो बीमार है। यीशु ने सुनकर कहा कि ये बीमारी मौत की नहीं बल्कि खुदा के जलाल के लिए है, ताकि उसके वसीला से खुदा के बेटे का जलाल जाहिर हो। और यीशु मारिथा और उसकी बहन और लाजिर से मोहब्बत रखता था। कलाम के अंदर लिखा हुआ, पास जब उसने सुना कि वो बीमार है तो जिस जगह था वहीं 2 दिन और रहा। फिर उसके बाद शागिर्दों से कहा आओ फिर यहूदिया को चले। शागिर्दों ने उससे कहा, ए रब्बी
अभी तो यहूदी तुझे संसार करना चाहते थे और तू फिर वहां जाता है। यीशु ने जवाब दिया, क्या दिन के 12 घंटे नहीं होते? अगर कोई दिन को चले तो ठोकर नहीं खाता, क्योंकि वो दुनिया की रोशनी देखता है। लेकिन अगर कोई रात को चले तो ठोकर खाता है, क्योंकि उसमें रोशनी नहीं। उसने ये बातें कही और इसके बाद उनसे कहने लगा कि हमारा दोस्त लाजर सो गया है, लेकिन मैं उसे जगाने जाता हूं। तो इस कहानी के अंदर मुकद्दस यूहन्ना बड़ी खूबसूरत गवाही लिखता है कि खुदावन जब बैतनिया शहर की तरफ, लाजर के शहर की तरफ जा रहे थे, तो बाइबल बयान करती है खुदावन को जब ये पैगाम मिला और खुदावंद उसके शहर की तरफ चल पड़े, तो बाइबल लिखती है, बाइबल का मुसन्निफ बयान करता है कि खुदावंद जब उसके शहर में दाखिल हुए तो लाजर की एक बहन जिसका नाम मारिथा था रोती हुई आई, और रोती हुई आकर खुदावंद से मिली और उससे गिला किया, ए खुदावंद, ए उस्ताद, ए रब्बी, ए खुरुस्तस, अगर तू यहां पर होता तो हमारा भाई ना मरता। तो बाइबल के अंदर लिखा हुआ है खुदावंद ने मारिथा की तरफ देखा, खुदावंद ने हजूम की तरफ देखा, खुदावंद ने लोगों की तरफ देखा, खुदावंद ने अपने शागिर्दों की तरफ देखा, खुदावंद ने भीड़ की तरफ देखा और उनको देखकर अपना मुंह खोला और अपनी जुबान मुबारका से एक कलाम किया, ऐ मार्था, तू कहती है कि तेरा भाई मर गया है और वो जी उठेगा। और आगे से मार्था कहती है, हाँ खुदावंद मैं जानती हूं मेरा भाई जी उठेगा और क़यामत के रोज जी उठेगा। और बाइबल के अंदर बड़ी खूबसूरत बात लिखी हुई है, जो ही मार्था की ये बात खुदावंद के कानों ने सुनी, आपने अपनी जुबान मुबारका को खोला और लोगों के हजूम की तरफ देखकर कहा, सुन ए मारिथा, सुन मेरे साथ के लोगों, सुनो मेरे साथ के शागिर्दों, सुनो मेरे साथ आई हुई भीड़, सुनो, क़यामत और जिंदगी तो मैं हूं, जो मुझ पर ईमान लाता है गो वो मर जाए तो भी वो क्या होगा। तो मार्था रोती हुई किसके पास आई? तो रोने वालों को तसल्ली किसने दी? शागिर्दों ने, भीड़ ने, हजूम था, किसने तसल्ली दी? मेरा मजमून क्या है? मैं अपने मजमून से हटा तो नहीं हूं। इस महीने बिजली का बिल बड़ा आ गया। आजकल बड़ी वड्डी ईमानदारां नूं परेशानी। अगे लोग कोई और दुआ करांदे सन, दुआ दे नाल भी ऐड करांदे ने, पर सिर्फ दुआ करो जी इस दफा नूं बिजली का बिल भी घट आए। ये भी एक बड़ी परेशानी, बड़ा मसला। उन्नी असीं लाइट बालदे नहीं जिन्ना सानूं बिल आ जाता है ना परेशानी। तो लोग तो आपको परेशानी की खबर देते हैं, पर यीशु आपको क्या देता है? तसल्ली देता है। मार्था की आंखों में आंसू, रोती हुई आई, गिला करती है, हमारा एक ही भाई था, इकलौता ही भाई था, मर गया है। खुदावंद अगर तू यहां पर होता तो हमारा भाई ना मरता। और कलाम के अंदर खुदावंद ने कहा, तेरा भाई जी उठेगा। मार्था कहती है, मुझे ऑलरेडी पता है, हमारी किताबों के अंदर लिखा हुआ है, हमारे प्रीस्ट ने हमें बताया है, हमारे जितने भी उलमा है उन्होंने बताया है, हमारे जितने भी रब्बी है उन्होंने बताया है कि क़यामत के रोज हमारा भाई, मेरा भाई जी उठेगा। लेकिन खुदावंद ने कहा, क़यामत और जिंदगी तो मैं हूं, जो मुझ पर ईमान लाता है गो वो मर जाए तो भी वो। और दुनिया के अंदर ऐसी तसल्ली किसी के पास नहीं है सिवाय आप मसीहियों के। तो बाइबल बयान करती है, ये रोती हुई चुपके से चली गई और जाकर अपनी दूसरी बहन मरियम को बताया, उस्ताद आगे हैं, मसीहा आगे हैं, खुरुस्तस आगे हैं। कलाम के अंदर लिखा हुआ है, वो भी रोती हुई दौड़ पड़ी उस जगह की तरफ, उस शहरा की तरफ, उस एरिया की तरफ जहां पर आपके खुदावंद मौजूद थे। और बाइबल बयान करती है, बहुत सारे यहूदी जो
मरियम और मार्था को तसल्ली देने के लिए आए हुए थे, वो भी उसके पीछे चले गए इस ख्याल से कि शायद वो कब्र पर रोने के लिए गई है। लेकिन बाइबल का मुसन्निफ बयान करता है कि ये रोती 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 सीधा मसीहा के पास आई, और मार्था की तरह ये खड़ी होकर इसने बात नहीं की, कलाम नहीं किया, खुदावन से गुफ्तगू नहीं की, बल्कि ये मरियम जानती थी कि मैंने अपने मुर्दा भाई को कैसे जिंदा करवाना है। ये आई और आते सार ही खुदावन के कदमों में गिर गई, और बाइबल बयान करता है कि खुदावन ने जब उसके रोने की और उसके आंसुओं की तमाम हालत को देखा तो बाइबल बयान करती है खुदावंद कब्रिस्तान की तरफ चल पड़े। और कलाम के अंदर लिखा हुआ है, बाइबल बयान करती है, जो ही खुदावंद का कदम मुबारका कब्रिस्तान के अंदर पड़ा तो वहां पर लातादाद कब्रें थी, वहां पर बड़े कब्रों के अंदर मुर्दे भरे पड़े हुए थे। लेकिन कलाम बयान करता है, मुकद्दस यूहन्ना की अंजील का मुसन्निफ लिखता है, खुदावन जो ही कब्रिस्तान के अंदर गए, आपका कदम मुबारक, मेरा ईमान है, जो ही कब्रिस्तान के अंदर पड़ा तो जितने भी मुर्दे पड़े हुए थे उन्होंने खुदावन के कदमों की आवाज को सुन लिया, और आरज़ू पैदा हुई शायद शायद मैं भी मेरी बारी हो। लेकिन कलाम लिखता है, खुदावन जो ही कब्रिस्तान के अंदर गए, आपने देखा एक कब्र है जो गार के अंदर बनी हुई है और उसके ऊपर बड़ा सारा पत्थर रखा हुआ है। आपने कलाम किया और कहा पत्थर को हटाओ। कुछ कम खुदा इंसानां नूं भी करन लई दिंदा है। आज हम देखते हैं ज्यादा फोकस हम दुआ पे ही रखते हैं, बस खुदावन दुआ दे नाल, लेकिन काम करना असी पसंद नहीं करते। लेकिन आप यहाँ पर देखें, खुदा आदमियों से काम भी लेता है। क्या खुदावन पत्थर को उंगली के साथ आपका खुदावन इशारा करता तो पत्थर वहां से सिरक ना जाता, हट जाना था ना। लेकिन यहाँ पर कलाम लिखता है, खुदावन ने एक हुक्म दिया, पत्थर को हटाओ। आजकल पत्थर असां भी रखे हुए ने, बड़े बड़े वड्डे पत्थर वेखन च ते असी बड़े नीट क्लीन अच्छा ड्रैस पाया हुंदा है, पैंट कोट पाया हुंदा है, टाइयां लाइयां हुंदियां ने। अजकल गर्मियां दा मौसम है और बड़े बड़े अच्छे स्टफ अहां पाए हुंदे ने, लेकिन अंदर गंदगी भरी हुई होती है, पत्थर भरे हुए होते। किसी ने तुहाडा कसूर कर लिया, उन्होंने माफ़ी नहीं देनी, कहना मैं मार भी गया मार भी गई, इनू मेरी मंजी के करीब ना होने दियो जी। ये पत्थर है, किसी को ना माफ करना भी, ये भी हमारी जिंदगी के अंदर बहुत बड़ा पत्थर है। किसी से बदला लेना, इसने मेरे साथ ऐसा किया था, मैं भी इसके साथ डबल बुरा करूंगा। तो बाइबल के अंदर खुदावन ने कहा, जो कोई तेरे एक गाल पर तमाचा मारे दूसरा भी उसकी तरफ। हमें कहीं पर भी बदला लेने का कहीं पर भी दर्स नहीं मिलता, हमें कहीं पर भी ऐसा सबक, ऐसा लेसन नहीं मिलता, ऐसा हुक्म नहीं मिलता, बल्कि हमारे खुदावन ने माफ़ी का दर्स दिया है। तो कलाम बयान करता है, खुदावन ने हुक्म दिया पत्थर को हटाओ, पत्थर को, और पत्थर को जो ही हटाया गया तो कलाम के अंदर लिखा हुआ है, खुदावन ने कलाम किया, एक सदा लगाई, लाज़र बाहिर आजा। बाइबल बयान करती है, 4 दिन का मुर्दा लाजर यस्सु को मिलने सफेद कफन समेत अपने रुमाल बंधे हुए दौड़ पड़ा यस्सु को मिलने के लिए। दुनिया के लोग आपको क्या देते हैं? दुनिया के लोग आपको क्या देते हैं? दुनिया के लोग आपको क्या देते हैं? तो मैं रात को पढ़ रहा था एक और खुदावन के कलाम में से गवाही के बाइबल मुकद्दस के अंदर लिखा हुआ है। एक दिन मुकद्दस मरकस लिखता है, मुकद्दस मत्ती की अंजील लिखती है, उसका 8वां बाब उसकी 22 आयत के अंदर लिखा, दूसरा 22 आयत के अंदर 2 से 22 आयत के अंदर लिखा हुआ है कि जब वो कश्ती पर चढ़ा तो उसके शागिर्द उसके साथ हुए, और देखो झील में ऐसा बड़ा तूफान आया कि कश्ती लहरों में छुप गई, मगर वो सोता था। उन्होंने पास आकर उसे जगाया और कहा, ए खुदावन हमें बचा, हम हलाक हुए जाते हैं। तब उसने उठकर हवा और पानी को डांटा और बड़ा अमन हो गया। मुकद्दस मत्ती लिखता है कि एक दिन खुदावन अपने शागिर्दों के साथ एक बड़ी भीड़
جو خداوند کے پاس شفا کے لیے، معجزات کے لیے اور اپنی بلیسنگ کے لیے اس کے پاس آئی، اتنی بھیڑ، اتنا جمع غفیر کہ خداوند اس بھیڑ کو کلام لکھتا ہے جس حال میں وہ تھی اسے چھوڑ کر کشتی پر اپنے شاگردوں کے ساتھ چل پڑے، اور کلام کے اندر لکھو ہے جھیل کے اندر ایک بڑا طوفان آیا۔ جس طرح آپ نے چند ہی 2-3 ہفتے پہلے اپنے ٹیلی ویژن پہ دیکھا ہوگا کہ کراچی کے سمندر کے اندر بہت بڑا طوفان تھا اور الرٹس جاری ہو رہے تھے، اور جتنے بھی محکمہ موسمیات کے جتنے بھی اس کے آفیشل تھے وہ الرٹس جاری کر رہے تھے، سمندر کے قریب نہ جائیں، لہریں بڑی بڑی ہیں، آبادیوں کو اٹھا لیا، وہاں پر رہنے والوں کو دوسری جگہوں پہ منتقل کر دیا۔ اور بائبل بیان کرتی ہے، کلام لکھتا ہے کہ خداوند جھیل کے اندر، کشتی کے اندر، جھیل کے اندر سفر کر رہے تھے، تو بائبل لکھتی ہے، کلام لکھتا ہے کہ اس جھیل کے اندر ایک بہت بڑا طوفان آ گیا، بڑی بڑی لہریں آئیں، اور اتنی بڑی لہریں آئیں کہ وہ جس کشتی کے اندر خداوند موجود تھے، اور بھی بائبل کے دیگر مصنف بیان کرتے ہیں اور بھی کشتیاں تھی، کلام لکھتا ہے جس کشتی کے اندر خداوند تھے اس کشتی کے اندر اتنا بڑے طوفان کی لہروں کی وجہ سے پانی بھر چکا تھا کہ شاگرد لیتے اور پانی نکالتے، شاگرد برتن لیتے پانی نکالتے، لیکن پانی اتنا ہی بڑھتا جاتا، لہریں بڑی ہوتی گئیں، طوفان بکھرتا گیا، اور مجبوراً کلام کے اندر لکھا ہوا ہے یہ ڈرے ہوئے، سہمے ہوئے، دبکے ہوئے شاگرد دوڑتے ہوئے استاد کی طرف گئے، صاحب تجھے نہیں پتا ہم ہلاک ہوئے جاتے ہیں، جھیل کے اندر بڑا طوفان ہے، جھیل کے اندر بڑی بڑی لہریں ہیں، ساری کشتی پانی سے بھر گئی ہے، ہم مرنے کے قریب ہیں۔ میرا عنوان تھا لوگ آپ کو کیا دیتے ہیں، لوگ آپ کو کیا دیتے ہیں، پر یسوع آپ کو کیا دیتا ہے، یسوع آپ کو کیا دیتا ہے۔ اور کلام کے اندر لکھا ہوا ہے اسی وقت، اسی اسنا میں، اسی گھڑی میں آپ کے خداوند اٹھے، اور جو ہی آپ کے خداوند اٹھے آپ نے اپنی نظر مبارکہ کو اٹھا کر دیکھا، جھیل کے اندر بڑی بڑی لہریں، بڑا طوفان، بڑی آندھی، بڑا شور، اور نزدیک ہے یہ کشتی ڈوب جائے، اور بائبل کے اندر لکھا ہوا ہے آپ کے خداوند نے اپنا ہاتھ بڑھایا، منہ کو کھولا، طوفان کو ڈانٹا، پانی کو ڈانٹا، اور بائبل کے مصنف بیان کرتے ہیں طوفان، آندھی اور بارش اسی ٹائم کیا ہو گئی، تھم گئی، اسی ٹائم کیا ہو گئی۔ دنیا کے لوگ آپ کو کیا دیتے ہیں، پر یسوع آپ کو کیا دیتا ہے۔ یسوع نے کشتی میں بیٹھے ہوئے شاگردوں کو طوفان سے بچا کر انہیں اپنی قدرت کا اختیار انہیں دکھایا۔ پھر خداوند نے یائر کی مردہ بیٹی کو زندہ کر کے اس کی ماں باپ کو ایک رونق بخشی۔ اور میں پڑھ رہا تھا رات کو، آپ نے جس طرح بھی سنا، یائر کس کے قدموں میں گرا، کس کے قدموں میں گرا، کس کے قدموں میں، اور اس کے بعد میں نے مارتھا کی آپ کو گواہی سنائی، وہ کس کے پاس آئی، لیکن وہاں پر لکھا ہے وہ یسوع کے قدموں میں آئی۔ کون آ کر گری، کون آ کر گری، مریم آ کر گری۔ اس کا مطلب ہے جو یسوع کے قدموں میں گرتے ہیں پھر وہ گرے نہیں رہتے بلکہ وہ اٹھ کھڑے ہوتے ہیں۔ کیا ہوتے ہیں؟ اور میرا ایمان ہے خداوند آج آپ کو بھی اٹھانا چاہتا ہے۔ آپ دیکھیں خداوند کے عظیم خادم سینئر پاسٹر انور فضل صاحب، راستے میں بھی میرے بھائی میرے ساتھ ڈسکس کر رہے تھے، ہم نے بڑے چرچز دیکھے، بڑے خادمین دیکھے، ہم بچے تھے، جوان ہو گیا، بچوں والے ہو گئے ہیں، لیکن آج تک کوئی ایسا خادم، ایسا مائی کلال نہیں دیکھا جو اپنے مجبور اور بے کس بہن بھائیوں کی مدد کرتا ہے، گرے ہوئوں کو کیا کرتا ہے، اٹھاتا ہے۔ اور آپ دیکھیں اٹرنل لائف آئزک ٹیلی ویژن ہی کہ واحد پلیٹ فارم ہے، پاکستان کا وہ واحد چرچ ہے۔ لوگ تو بڑی باتیں کرتے ہیں، بڑے پتھر مارتے ہیں، تو کوئی بات نہیں ہے۔ آپ دیکھیں جتنے پتھر، جتنی نیگیٹیوٹی خدا کے عظیم خادم کے متعلق لوگ پھیلاتے ہیں،
آپ اپنی آنکھوں سے اس بات کے گواہ ہیں، دیکھتے ہیں، خدا انہیں اتنی ہی زیادہ برکت اور فضیلت بخشتا ہے۔ آمین۔ تو میرا مضمون تھا، دنیا کے لوگ آپ کو کیا دیتے ہیں جی؟ یسوع آپ کو کیا دیتا ہے؟ یسوع آپ کو کیا دیتا ہے؟ تسلی، بجلی دا بل آ گیا گھبرانا نہیں، آپ دعا کریں، آپ کا خداوند حل مشکلات ہے۔ وہ 4 دن کے مردہ کو زندہ کرنے کی قدرت رکھتا ہے۔ وہ طوفان میں دبکے ہوئے، پریشانی کے اندر، طوفان کی بے رحم موجوں سے ہلاک ہونے والے لوگوں کو بھی بچا لیتا ہے۔ پھر وہ ماں کے اکلوتے بیٹے کو بھی، جنازہ جا رہا ہے دفنانے کے لیے، لیکن جو ہی ملاقات خداوند سے ہوتی ہے تو کیا ہوتی ہے؟ موت زندگی میں بدل جاتی ہے۔ کس میں بدل جاتی ہے؟ دنیا کے لوگ آپ کو کیا دیتے ہیں؟ یسوع آپ کو کیا دیتا ہے؟ اور میں خدا کا شکر ادا کرتا ہوں اس بات کے لیے، جتنے بھی لوگ بدھ میٹنگ کے اندر آتے ہیں، سنڈے سروس کے اندر آتے ہیں، آتے تو وہ پریشانیوں کے بوجھ کے ساتھ ہیں، فکروں کے بوجھ کے ساتھ، دکھوں کے بوجھ کے ساتھ۔ تو خدا کا کلام جب یہاں سے شیئر ہوتا ہے، ان کی زندگیوں کے اندر ٹرانسفر ہوتا ہے، خدا کے عظیم خادم جب آن لائن ان کے لیے دعا کرتے ہیں، ہماری ٹیمز دعا کرتی ہے، تو پھر ان کی زندگیوں کے اندر میریکل ہونا شروع ہو جاتے ہیں، معجزات ہونا شروع ہو جاتے ہیں، کیونکہ کلام کے اندر خداوند نے فرمایا اپنی فکریں مجھ کو دے دو، اپنی فکریں مجھے تمہاری۔ خداوند کو یقیناً آپ کی فکر ہے۔ آج کے کلام پڑھے اور سنے جانے پر خداوند کی برکت ہو، آمین۔